बुलाय हव गौंटिया? गौंटनिन, अइसे बर 10 गांव ले मोर सोर हे। कहां चले गे अमीरचंद? गौंटिया, कोई मया के लायक पैदा नहीं होय कि पानी ला छू सके। तैं कहाथस तेला महूं जानथंव गौंटिया। हाँ। तैं कहिथस बो दे गहूं, निकल गे कहूं म खेती ह नहीं होवय। अच्छा। हाँ, इही ला कहिथे सियान मन ह। हाँ। खेती अपन सेती ओ, अपन आँखी म सोबे त नींद आथे, दूसर के आँखी म नींद नहीं आवय। बात तो राइट बताय एकदम। त नहीं हो, त मैं डोलिया डहर घूमे बर जाहूं ओ। हाँ। कोई बात नहीं है, जब तक कहि दे सही बात है, रस्ता तीर के खेत हे, कोनो ल पूछ देबे, गरुआ माँ हे का भाई के, बताने वाला बताही, लेकिन सुनने वाला के मन नहीं माढ़य, कोई जनी चरते त मत नहीं जाय अइसे कहिके। चल ठीक है, त मैं जात हंव। त चल ना, मोला तरिया तक छोड़ दे ओ। अरे तो अपन के खेत खार म जावब म डर लगथे गौंटिया। अरे भाई, आय हस तब ले पाछू छोड़े नहीं यार, त थोड़ा देर के लिए अउ चल जी। ले चल जहाँ वो तालाब ले महूं गुड़ाखू बना के आहूं। ले चल। ए राजा तोरे सपना, आके बइहा सोए बसना मा। ए राजा तोरे सपना मा, आके बइहा सोए बसना मा। तोला काबर तरसाए, हाय, मोला काबर तरसाए, राजा, मोला काबर तरसाए, मोला काबर तरसाए। ए दे देख, आज मैं गौंटनिन के बात मान के आगे, बहुत अच्छा हो गे। ए पानी जात रहिस तेला बांधने वाला, वाह रे तोर हिम्मत। ए चाल कखरो नो हे, गरीबदास के चाल आय। अरे गरीबदास! लगथे गौंटिया आवत हे। पानी ल बांध के तैं एती ओती घूमत रहे। गौंटिया राम राम ददा। चुप हे! मोरे से गलती काम करना, मोर से मुंहजोरी करना, राम राम बोलत हस। ए पानी जात रहिस तेला कोन बांधिस? एला मैं बांधेंव गौंटिया। अच्छा, कार बांधे? अरे देख गौंटिया। हाँ। अरे पानी आवत रहिस हे ना। हाँ। अरे ऊपर वाले किसान मन सब अपन अपन डोली के मुही ल बांध दिन। पानी बंद हो गे। मैं आके देखथों मोर मुही खुल्ला। मैं केहेंव एला बांध दो, पानी निकलत हे कहिके। ए मेर बांध के सुरतावत बइठे हंव गौंटिया। गरीबदास! पानी बंद होय हे, कोई अमीरचंद बंद नहीं होय। ए बांधे तेला भी फोड़। अरे देखत हव गा, पानी आवत रहिस हे, सब किसान जानत हन। बंद हो गे, सब बंद कर देव, महूं कर देव। का मैं गलती करे हंव? अरे गौंटिया का कहाथे एला फोर। भले गौंटिया त कहाथे, लेकिन मैं नहीं फोरंव गा। काबर फोरिहंव? तुमन बांधे वइसे महूं बांध दे हंव। गौंटिया। हाँ। तुमन फोरे बर कहाथो ना? मैं फोरे बर कहां? काल आंव त तहीं बांधस, परसों आंव त तहीं बांधस। आज मैं खाली हाथ नहीं जांव रे। आज घलो बांधेंव गौंटिया। तैं फोरे बर कहाथस, मैं नहीं फोरंव गौंटिया। अच्छा, अतका तोर हिम्मत, आज तैं बांधे तेला मैं अभी फोर के देखात हंव रे। ए दे देख। कान खोल के सुन ले, असली बाप के औलाद होबे, जब मोर आगू बांध के देखा तब तोला जानंव मैं। हाँ। ठीक हे गौंटिया। हाँ। अरे मुही बंधाय रहिस हे ना, ओला तैं फोर देस। अपन काम तैं कर लेस गौंटिया, फोर देस, अच्छा करेस। मोर काम बांधे के, मैं बांध लेंव, अइसे बात नहीं हे, फोर दिस, एकर मतलब पानी जान दो गा। अरे फोर दिस तो मैं बांधेंव, अइसे बात नहीं हे। नालायक, नहीं तो दुनिया में नहीं। अरे सोचत होबे गरीब बेटा हुआ, वो चमकाहूं डर्रा दे, लेकिन गरीब नहीं डर्राय गौंटिया। नालायक हरामखोर। अपन घर के गौंटिया, मोर पर गलती हो गई। कमीने बेवकूफ, नहीं तो। हरामखोर, तोला एक नहीं हजार बोले ये बात कहते। नहीं गौंटिया, ए गरीब ला मत मार गौंटिया। गरीबदास! तोला गरीब अमीर के बारे में होश रतिस, तैं बात काखर से करत हस, तोला तक के लालच नहीं हे नालायक। ए गौंटिया। हाँ। अरे हमर पंचायत भर में तोर मान सम्मान देथे गौंटिया, लेकिन ए गरीब ला मार के अपन मान सम्मान झन मिटा गौंटिया। गरीबदास! अरे मैं आग हूँ रे आग! दुनिया जलथे आग के छुए में जल जथे अइसे कहिके। तोला आखिरी चेतावनी चेतात हंव, आज के बाद मुही छुबे, यही मुही म तोला गड़ियाहूं। अउ डोलिया म घूमे बर आहूं त तोर मुड़ म तोला आखिरी चेतावनी। हेलो। अरे आज कहूँ बात के आतेस में कहूँ घर नहीं जात हंव। वाकई में गौंटिया मोर जान ले सकथे भगवान। लेकिन नहीं गौंटिया, मैं अपन जान तोर हाथ में का गंवाहूं, अपन जान बचा लों, काखर सहारा करों? हे भगवान, आज मोर सहारा कोन हे? अरे हे तन के नइये ठिकाना रे, ठिकाना रे। अरे हे तन के नइये ठिकाना रे, ठिकाना रे। सबला एक दिन जाना रे, सबला एक दिन जाना। ये तन के नइये ठिकाना रे, ठिकाना रे। ये तन के नइये ठिकाना रे, ठिकाना रे। सबला एक दिन जाना रे, सबला एक दिन जाना। गौंटिया तो मोला मार के डोली खेदार दिस। अब ए बात ला कोई ल बताहूं नहीं त कोई जानय नहीं। जाके बात ला कोतवाल ला बता दों, ओकर से सलाह ले लों का कथे। हे धुन नहीं घर में पता लगा लों। ए कोतवाल हवस गा? गाँव डहर पता लगा लों। भले जागे जागे सुते सुते गाँव वाले मन सोए रहू हो। एक ठो सरकारी नियम आहे, 80 साल 90 साल के बुढ़वा बुढ़वा डोकरा ला अउ बुढ़िया बुढ़िया डोकरी ला पोलियो दवा पियाही हो। लगथे गाँव डहर हांका पारत हे। अउ सुन लो, 4 साल 5 साल लइका के आँखी ऑपरेशन होवइया हे हो। दारू पीना सख्त मना, अउ मंद पीना हा शुरू हे हो। राम राम कोतवाल ददा। राम राम, राम राम। स्कूल में जाबे? स्कूल में? हाँ। काबर ददा? पोलियो दवा पिए बर। कोतवाल, मैं सुने रहेंव गा, अरे छोटे लइका मन पीथे कहिके। हाँ। अरे नहीं जानो, अब सियान मन घलो पीबो। जतका गांव में बुढ़वा बुढ़वा डोकरा हे, हाँ ददा। अउ बुढ़िया बुढ़िया डोकरी हे, तेला स्कूल में खुसेर के सिस्टर मन पियाही। हाँ ददा, जाबो, जेन सरकारी नियम हे तिहां काबर नहीं जाबो ददा। हाँ। बात अइसन हे, मैं एखर सेती खोजत हंव कोतवाल। काबर? हमन गौंटिया सन डोली खार में पानी बारे में झगरा हो गेन ददा। हाँ। गौंटिया मारपीट के मोला डोली ल खेदार दिस। मैं सोचे हंव कि इहां रहत हंव, मोर जान नहीं बचे कहिके उहां ले भागे हंव ददा। ए बात ल आके तोला बतावत हंव गा। ए बात ल मैं अकेला नहीं बतांव गरीबदास। गांव में जब तक के पंच हे, पटइल हे, गांव के सियान नहीं जानही, तब तक के कहां बनही? हव ददा, बात ह चार झन के, एक झन के नो हे। सियान मन ला बला देते, इही बात ला बता देते बैठक में। ले ठीक हे, ते बैठक चलन जाबे। हव। अउ एक कट्टा बीड़ी धर लेबे। हव ददा। अउ मैं सियान ला बला के लानत हंव, अउ उही में सब सियान ला बात ला बताबे। हव ददा। चल तोरे काम ला लउहा। हव, हव, हव। ए पारा के मन हा, बिगर खाना खाए जल्दी जल्दी बैठक में आवत जाहू हो। ए सरपंच, ए सरपंच, बिगर खाना खाए बैठक में आ। ए, नालायक, कोन तोला बिगर खाना खाए बैठक बलाइस रे? कोन तोला बिगर खाना खाए? बिगर खाना खाए बैठक में। जाबे तब तो जानबे ना। अरे काली जुवार बैठक होइस हे हमर गांव में, निकुम में मीटिंग होइस हे, गांव भर खा पी बैठक बैठे रहे। अब आज तोला अतेक हड़बड़ी होगे, कोन बिगर खाना खाए बैठक बला दिस? वो काली के बात हे। हाँ। ये आज के बात हे। बिगर खाना खाए बैठक बला। बिगर खाना खाए जल्दी। अउ सब सकला गे? पूरा कटकट ले बइठे। हाँ, तो खोजे, खोजे सब ला, जल्दी बुला, जल्दी बुला। बुला तो दे जल्दी आ। ए पारा के मन बने पेट भर खा के, दबा के, पी के, पूरा बैठक में आना हे हो। ए पटेल। वाह रे, वाह रे कोतवाल, नहीं ते बइहा गे हस का रे? काबर? अरे भैया, आन दिन हांका डालत रहेस त खाना खा के बुलात रहेस। बुलात रहेंव। आज के का जरूरी बैठक रे कोतवाल, एकदम पी खा के दबा के बुलावत हस कहिथों। अरे पिए खाए म भारी मजा आथे। हाँ? पिए खाए म भारी मजा आथे। कइसे कोतवाल? पियइया मन ला भुला भुला बाद के सुरता आथे। अच्छा। अउ एक बेर के गोठिया चार पांच बेर गोठियाथे। सही बात हे रे कोतवाल। ओकरे सेती पी खा का अउ बइठे बइठे पीबे, एक ठो चेपटी मउला ले रहा। चल ठीक हे, आवत हूँ। ले चल जल्दी आ। हमर काम बला के उखर काम आए के। आ चाहे मत आ, एक तो हमला लगत हे उंघास। उखर आवत ले सोबो, उखर गरज रही त उठा लीस, बैठक करके अपन अपन घर चल दी। ले, ये कोटवार बैठक में, बैठक में, गाँव भर, छोटे बड़े, कोनो, अउ मिही जबर घेरी बेरी आथों बैठक में, अउ कहाँ हे पंच पटेल ह कहिथों मैं। ए कोटवार, कस रे नालायक, बैठक तोला कहे ना, मोहिच भर ला बलाथस, बार बार होगे, अउ बचे खोचे सब ला बलाबे कहिन, कहाँ हे सब पटेल? अरे डहर के काय? अरे तहूँ कहाँ सब पट गे रे सार, जय राम, जय राम पटेल। जय राम, जय राम। कइसे हाँ। सरपंच? अरे कइसे? कोटवार ला देखेस? हाँ। कितना हांका डाला जात हे, हाँ। नालायक हे। वाह, बिगर खाना खाए बैठक बलात भाई। बिगर खाना खाए? तब मैं कहिथों, काली जुवार तो खाना खा के बैठक बलवा रिहिसे। हाँ। आज कोटवार ला का होगे बिगर खाना खाए बैठक? अब पोरोर पोरोर चिल्लात हमर पारा डहर जात। अरे भैया, उसन हांका नहीं डाला सरपंच। तब? इतना चिल्लात जात कोतवाल हमर पारा, पूरा पी खा के दबा का। दिन ह बुड़े नहीं रहा, खा पी के सूत जाथस, पता नहीं चले तो। कहाँ कोतवाल हे? हमर पारा डहर तो जात हे चिल्लात। नहीं, वो कइसे उल्टा पुल्टा हांका डाल चल भला, चल भला, पता लगा। ए कोटवार। हाँ, का होगे? ए मेर आ रे। कोन तोला बिगर खाना खाए बैठक बलोइस रे? बिगर खाना खाए? हाँ। होस में हस? होस में हस? नहीं तो तोला का समझ आथे? ए पटेल, ईमानदारी बता, बिगर खाना खाए बोले हों? अरे भैया, हमर पारा बढ़िया खाना पीना खा के बला हे। होस में हस? अरे होस में हों। एकरे सेती रोजगार गारंटी के पैसा ज्यादा होगे सरपंच मन बर। जगह जगह दारू पियत हे, चल तरिया के पार में डिस्पोजल देखा दे। पियत हस, उल्टा पुल्टा सुनत हस। हाँ, अरे का बैठक के कोन बलाय तेला बता। अरे गरीब दास के बैठक।